जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो देख सकत हो आज बल्लू जी एकदम रेडी हो चुके हैं, कहाँ जात हे घूमे बर ते। अब हमरा जय जोहार संगवारी हो, मैं हा जात हूँ दोस्त मन संग घूमे बर जात हूँ संगवारी हो। अब घूमे बर कहाँ जात हन ओला पता नहीं है, डिसाइड नहीं करे हो मन हा कहाँ जात हन तेला। काली जुआन फोन लगाए रहिस हे, घटारानी जाबो कहिके। अब घाम ला देखते हुए मैं अब कहाँ जाबो, कैसे करबो, तेला वही मन बताही। मतलब अभी भी तुहर मन के नहीं है कि घटारानी जाबो कि इहाँ जाबो। तो संगवारी हो, देख सकत हो, एमन ह वहाँ दे घटारानी जात, मैं जात हूँ, हमला नहीं लेगत हे। अच्छा, एकर दोस्त के फैमिली जात हे, त उहू जात हे। गाड़ी वाड़ी सब दोस्त दोस्त मिले रहिथे ना, त जात हे संगवारी हो, मोला नहीं लेगत हे। काबर के अभी तबियत एकदम खराब हे, तेकर नाम से मैं नहीं जात हूँ। एमा होही, खोल के देख। तो संगवारी हो, ए हरे मोर पति देव जी के फर्स्ट ब्लॉग, तो बने रहिहो कंटिन्यू ब्लॉग में संगवारी हो। मस्त बढ़िया घटारानी या जतमई जात हे या फिर अउ कहाँ जाही तेकर पता नहीं है। अब जाही, अब वीडियो बनाही या फिर दिखाही, तब पता चलही ब्लॉग में कि मन फाइनली कहाँ जात हे तेन हा। तो बने रहिहो मस्त ब्लॉग में संगवारी हो। अउ ए हरे मोर पति देव फर्स्ट ब्लॉग, तो मस्त प्यार सपोर्ट करहू संगवारी हो। त संगवारी हो, मैं अपन दोस्त के घर आ गे हूँ। अब ये दे मोर विजय भाई हे दोस्त, अउ ये दे मोर नीरज भाई भी आ गे। अब सबो झन जाबो, जतमई घटारानी जात हन संगवारी हो। ओ दे सबके सब मोर नीरज भाई। ये हरे हमर सबसे छोटे भाई। ये दे गाड़ी ला पानी ला अच्छा से डालत हे। अब जात हन संगवारी हो मन ह। संगवारी हो, मैं पहुँच गए हूँ अभी राजिम। ये हरे राजिम नंदिया, ये साइड में हे, वो बड़े से थोड़ा से, वो जो हरे लक्ष्मण झूला संगवारी हो। अभी धूप के नाम से मैं रुके नहीं हूँ संगवारी हो, काहे सब झन आगे हो गए रहिस हे ना, तेकर नाम से। आगे बने रहो संगवारी हो ब्लॉग में। त संगवारी हो, हमन अभी आधा बीच में पहुँचे हैं रास्ता में। सब पानी प्यास लगत रहिस त गाड़ी मन भी गरम हो गए हे। एदे गाड़ी कट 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 बजत हे गर्मी में। एदे सब झन पानी वानी पियत हे। अभी 20-25 किलोमीटर बचे हे संगवारी हो। अब एदे इमली के पेड़ हे एदे, अउ वही मेर छैया में मस्त खड़े होवन, पानी वानी पीबो, फिर आगे जाबो संगवारी हो। संगवारी हो, हमन पहुंच गए हैं घटारानी के स्वागत गेट में। यहाँ से राइट लेना है संगवारी हो। यहाँ से घटारानी अउ जतमई हा, घटारानी 5 किलोमीटर पड़थे संगवारी हो, अउ जतमई हा 12 किलोमीटर यहाँ से पड़थे संगवारी हो। त संगवारी हो, हमन फाइनली घटारानी पहुँच गए हन। अभी पहुँचे हन एदे, बस जस्ट अभी बाइक मन ला रखे हन एदे, सब भाई मन रखत हे। अभीच्चे पहुँचे हन एदे, बहुत घाम हे, बहुत समय हो गए। कतना बज गए? अभी 12 बज गए संगवारी हो, 10 बजे के निकले रहे हन, अभी पहुँचे हन हमन हा। अब बस एके जाना है, सब हाथ पाँव धोत हे, फिर ओकर बाद जाबो, फिर आगे माता के दर्शन करवात हूँ संगवारी हो आप मन ला। भाई, 20 रुपया हवे, देवे का 20 रुपया। के रुपया हवे भाई? हमन हा संगवारी हो, कौन कौन आ हन तेला मैं बताए नहीं हो, जल्दी जल्दी में। ए हरे विजय भाई, विजय भाई भी आए हे। ए हरे नीरज भाई। Hi guys. एती हे सब झन हा। अब पास में आही तब बताहूँ संगवारी हो। ए दे नीरज भाई के माँ हे, ओकर सासू माँ भी आए हे साथ में, अउ ओकर धर्म पत्नी हे, अउ दू झन साली आए हे संगवारी हो साथ में घूमे बर। अब फिर अब जाबो संगवारी हो मंदिर सीधा। ये हरे मंदिर। ये हरे मंदिर के रास्ता संगवारी हो। त संगवारी हो, ए दे अब हमन जात हन मंदिर सीधा। झोला म का रही भाई, बार बार झोला झोला करत हस। ये। फिर से मोला मन वापस बुला ली संगवारी हो, मंदिर जात रहे हो त ये मन हा अच्छा, राजश्री, राजश्री बहुत जरूरी है संगवारी हो। आदमी मन ह राजश्री बिना नहीं रह सके। मोर विजय भाई राजश्री बिगर नहीं रह सके। चाय पानी सबके बिगर रह जी, खाना के बिगर रह जी, राजश्री बिना नहीं रह सके। कैसे भाई, राजश्री बिना नहीं रह सके ना ते? राजश्री दीवाना। दीवाना। घड़ी मात्र 99। त संगवारी हो, अब हमन चघत हन मंदिर ऊपर। अउ अभी बचे हे वो ऊपर में चघे बर, अभी तो सामने मन गेट के सामने। अउ काबर नीचे गे रेहेस तहू ल बता देना। अउ काबर नीचे गे रहे हमें नरियल नरियल ले बर भुला गे रहिस संगवारी हो। संगवारी हो, ये माँ मन हमन ला डबल डबल देखथे। संगवारी हो, ओ ऊपर में हाबे माता के मंदिर। ए साइड में सब चप्पल जूता निकालत हे। ओकर बाद में जस्ट सामने में काली माता के मूर्ति। साइड से हमन जात हन संगवारी हो माता के दर्शन करे बर। सब झन ह आगू आगू रेंगत हे। विजय, तोर चप्पल ला कहाँ छोड़ देस? संगवारी, मोर चप्पल ला अभी ओदे दुआरी छोड़ के आ हूँ। अभी माता रानी के दर्शन करे जात हूँ संगवारी, बहुत खूबसूरत है। और देख लो संगवारी, हमार भाई मुकेश भाई या वीडियो बनात हे। अब ये हरे बघवा के मुँह। त संगवारी हो, हमन ह फाइनली माता के दर्शन हमन ला हो गे संगवारी हो। अभी ये दे जस्ट नरियर वरियर चढ़ान संगवारी हो, दर्शन अभी कर। त संगवारी हो, बहुत गर्मी के नाम से यहाँ पानी भी नहीं है। पानी भी मतलब एमेर झरना बोहाथे, बहुत बोहाथे संगवारी हो बरसात में या ठंड के समय में, लेकिन अभी गर्मी के नाम से पूरा सूखा है। नहीं तो मस्त झरना बोहाथे, यहाँ देखे के एक नज़ारा रहिथे संगवारी हो बहुत। यहाँ से खिदा खिदा कलात। यहाँ से नज़ारा भी बहुत अच्छा दिखा संगवारी हो। संगवारी हो। अरे। और ये अरे जेबरा। ये विजय के दोस्त खड़े हैं। संगवारी, मोर दोस्त जेबरा खड़े हैं। हाँ, संगवारी हो, ऊपर चढ़त ले थकासी लाग गे। अउ ऊपर से नज़ारा बहुत अच्छा दिखत हे। हाँ, थक गेन, ये देखो थक गे, थरथरा गे, हाथ गोड़ पिरा गे। बहुत थक गे संगवारी, अब ये रस्सी ल वही नाम से बांधे गए हे कि यहाँ कट से आगे मत जाए करके। जब पानी आथे त संगवारी हो, यहाँ से एक आध दो झन गिर के, यहाँ से गिर के मर वर भी गए हे। हाँ, तभे ये रस्सी ल बांधे गए हे दे साथ में कि यहाँ से पानी अभी जा सकथन, अभी पानी नहीं गिरत हे, अभी जाके देख सकथन। ये दे यहाँ से पूरा नीचे के नज़ारा सबसे ऊपर में। तो पता नहीं यहाँ जानवर आथे कि नहीं आए, लेकिन यहाँ दे आ हे, दो दो जानवर तो पहले ले आ गए हे। कलर, कौन सा कलर अच्छा लगथे, देख ना। सबो कलर अच्छा लगथे भाई। पीला कलर के साथ कैसने में बनही अब? पीला अउ नीला। पीला नीला आ जाही, काला पीला आ जाही। नहीं, पीला अउ नीला में बना। रुक ना, कैसे बनाथे तेला देखथन ना। ओकर डेली के आदत पड़ेगा, ओकर साथ साथ। ए, सब देख। अच्छा, वो लोग सिंपल बना के रखे हैं, नहीं भाई? हाँ, सिंपल दिखाए बर। वो दिखाए बर रखे हैं। इसको काम है तो स्पेशल। स्पेलिंग बता रे। KUNNU, कुन्नू। मस्त हाथ मतलब फ्री हो गए है, है नी? तो अपन फटाफट फटाफट, हाँ, डेली करत हे मतलब। हैबिट नहीं हो जाती। हाँ। हैबिट हो गए। सही यार, बड़ा सोचा जैसे चलत हे उंगली के। हाँ। है ना? दिमाग के खेल हे सब। दिखा तो दे, आँख तो निकाल तो दे। कलाकारी से। एकर बर सीखे ल। अरे हम निकल जाथे का वो भैया वो? नहीं निकले, नहीं निकले, चिपकाहूँ नहीं। हाँ, निकले मत ना, काबर के निकल जाही फिर क्या हो जाही? अब एमा कितना पैसा लेथस भाई बना? मन में कितना रुपया है भैया? ये वाला 130। हाँ। चाबी रिंग 40। बनवा लेन भी जेता हूँ चाबी रिंग। देख ना। चाबी रिंग में महाकाल लिखवा दे। महाकाल वाला में बनवाबे का? हाँ, महाकाल वाला में। देख ले, देख ना, ये दे। महाकाल में लिखना है। रुक ना, देखा था ना। ज्यादा देर नहीं लगिस संगवारी हो दे, तुरंत बना दिस। 5 मिनट लगिस होही, 5 मिनट भी नहीं लगे हे। 1.5 मिनट। ये ठीक है, 1.5 मिनट भी नहीं लगे हे। दिखा, ये दे, मस्त जबरदस्त बन गे। तो ले, कहाँ अइसने में बना दे भी, आओ एक ठो। का बना दे? एक ठो मोक्ष, एक ठो सविता। एक ठो मोक्ष, एक ठो सविता बना दे भाई। वहू बन गे बीजे। खाटी बने देखना। अरे तीन ठन हा, 3 मिनट लगिस संगवारी हो, मात्र 3 मिनट। अब हमन ला दिही त हमन सोचत रही जबो कतका देर होही, कतका देर होही। संगवारी हो, अब माता के दर्शन करके ऊपर डहान ले घूम के अब हमन हा नीचे झरना बोहाथे, तेती नीचे झरना गिरथे ना संगवारी हो, डहान आ हन। ए मेरन हे माता के एक ठो मूर्ति हे संगवारी हो, दुर्गा माता के। अउ झरना गिरथे तेकर जस्ट नीचे में हबे कृष्णा भगवान, अउ पहाड़ ला उठाए संगवारी हो, इसने मूर्ति बना के रखे हे। अब ए दे हमन आगे आ गेन, अब ये मन ह लेवत हे अपन बर फैंसी सामान लेथे संगवारी। का लेथस बीजे? चूड़ा? हाँ, बहुत गर्मी हे संगवारी हो, अब गन्ना रस पी लेथन। बहुत गर्मी लगत हे। नहीं पिए का? उपास हे ओला मत दे भी। ये बघवा रे, हम हाव कर देथे। लुको बनाथे यूट्यूब। नहीं जाओ। फाइनली हमन ह घटा रानी मंदिर ला पूरा घूम डरेन संगवारी हो। भाई घाम लाग गे अउ थक गे हन, हाथ गोड़ पिरात हे। ए दे शेर के कना बैठ गे हे, पीछे हे। बतात नहीं, हाव करत करत। का लिखवास भी दिखा देना वो। कामा बांध दो ना। माथा में। माथा में बांध दे, दिखा देना तो का लिखा रहिथे। का नाम लिखा? संगवारी हो, वीडियो ला अतने दूर रखथन, अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अभी घटा रानी बस के वीडियो बने हे संगवारी हो, एकर दूसरा पार्ट भी देखे मिलही आप मन ला। जतमई के ना जी? के। हाँ, तो संगवारी हो, वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। जब तक के लिए बाय बाय।